करथस मोर जान, तोर बर तो मैं पूरा दुकान ला लेता हूँ वो। भइगे, भइगे, अतके गोठिया। अरे कपड़े लेना है ना तोर बर, ले मैं लेगत हूँ। ए दे चुर गे जी, आ खाबे। हव, आत हव। ले मोर जान, मोला खाए बर बलात हे, मैं एक कौरा खा लंव, तो फिर तोर बर शॉपिंग करे बर जाबो, हैं? अब चुर गे, जल्दी बइठतिस नहीं। का साग रांधे हस? बरी साग तो रांधे हंव, चल बइठ, लावत हंव। अरे ला ना वो, बइठा ले, लावत नहीं हस। ए दे लात हंव जी, ये ले। फिर बे। ला दे। सुन ना जी, मैं कहत रहेंव मोर बर एक ठो सूट ले देते कहिके। मोर करा पैसा जी नहीं हे वो, मैं कोन पैसा में लेहूँ? पूरा एक महीना पैसा मैं राशन में खर्चा कर देंव। अइसने अइसने कहिके टरका देथस, कोनो दरी लेवच नहीं। अब मोर करा पैसा जी नहीं हे वो, रहितिस तो तोर मना करतेंव वो, मोर मयारू। अरे, त तभो नहीं लेवच जी। त मोर तीर तो पैसा जी नहीं हे वो। ले भैया, मैं जात हंव, मोर देरी होथे। ए, सुन ना जी, मोर सहेली के दुकान हे, आना कलेक्शन में जाए रहितेन। ये पोर सुनिस नहीं हे। अइसे सूट देखाबे एकर बर, पहिरत एकदम चंदा रानी लगय। ये बने दिखत का जी? हाँ, ले न जा ना त पहिर के आ। चल ना बहिनी, तोर साग भाजी लेवा के होइस, मोर दुकान में के नहीं कमा लेबे। मोर घर में कोनो नहीं बहिनी, रांधे गढ़े ल पड़ही, ले फिर कभू आहूँ। अरे चल भाई, नहीं काही होवय, शादी के बाद एको बार नहीं आए। हाँ, ले चल। एक नंबर दिखही पहिर के आही त। मोर भाई हे दुकान के सूट ला अइसे कहत रहेंव वो। तैं इहाँ का करत हस जी मोर सहेली के दुकान में? तैं तो काम में गे रहे। ये तोर सहेली के दुकान हे, मैं तोर बर साड़ी सूट देखे ला आए रहेंव वो, फेर तोर कहाँ घाम में लाहूँ अइसे कहिके। देख तो कइसे दिखत जी? दाऊ माँ कसम, आज नहीं बाँचहूँ का रे। अरे यहाँ कोन हे, तोला जी कहत हे? मैं एखर सेटिंग हंव, कइसे? तैं कोन हस? ये मोर बाई हे वो। रोगहा, मोला शॉपिंग करवाबे, तोर पैसा नहीं आवे। बेंदरी ल शॉपिंग करवाबे, तोर पैसा आगे। बेंदरी काला कहे ओ ननमुही टूरी? तोला कहे, का करबे? रुक, बतात हंव का कर। आना रे, आना रोगही, आना, आना, आ, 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 अरे ओ। भाग रे राजा, तैं मोला महाभारत होवन दे। रोगही, कर जगड़ी मत करो। शादी कर परे रे, ओखर ले अच्छा कुंवारे रे, बढ़िया घर में ठसर के खात रे। इहाँ बूता काम ले फुरसत नहीं मिला। ए बाची, आ तो बर्तन धो ला। मैं तोला बर्तन में दिया दिखा बा। तोला तो बोलना ही बेकार हे हो। भारी साग चढ़े रहिस ना शादी करके आबो। ए दीदी, आ तो बर्तन ला मांजे लग दे हो। ओतका कन बर्तन ला भी नहीं धो सकत हस हो। तोला तो बोलना ही बेकार हे हो। जब ले आ तब ले नौकर बना के रखे, धन एला कर, धन ओला कर, सबके जूठा काठा धोवई। तुमन ना महतारी बेटी मोला नौकर बना के रखे हो, तुमन रांध करके घर रख दो, तुमन तार तार घर रख दो। अरे, फेर भनभनाय चालू हो गे रे। मोरे किस्मत फूटे के ना कहाँ कहाँ ले आए हो घर म तेहा। रात दिन मोबाइल चलाथे रोगहा। चुप। पढ़े लिखे के उम्र में जवानी फनफनावत रहिसे, मार कलवा फूटे। अरे यार, इमन कोलगेट ला कहाँ रख देथे यार? अरे कोलगेट ला कहाँ रखे हस वो? अरे खोज ना जी, उही में तो होही। अरे यार। नान नान जिनिस ला घलक नहीं खोज सकत। ये दे रे। या फेस वॉश। अरे यार। अरे घुस तो तेहा वो दुआरी में बैठे रहिथस। अरे जाने देता। अरे खटिया घाम में तपत यार। ए भांची, वो खटिया ल भितरा देबे, ठीक हे? तो डौकी ल बोल ना मामा। रहन दे दाई, मैं कर लेथंव। तुमन ला तो बोलना पाप हे। हाँ मनी भाई। या राहुल तैं? अरे बहुत दिन बाद दिखे भाई। हाँ यार। इमन कोन यार? ये घर वाली हे, सारी हे। अरे बढ़िया, चल आ भाई, भाई। अबे भारी शादी वादी कर रहे आजकल यार। करबे यार, करे लगथे यार। सुन तो छोटी। हाँ? जा तो चाय बना के लाबे। हाँ। भारी गोरिया डौकी पाहस भैया। लव मैरिज करेस का यार? हाँ यार, स्कूल वाला। अरे चाय जी। हाँ। ले ले। ओए! काहे जी? अरे काय चाय बनाए सर, एकदम पचर्रा। ये शक्कर खतम हो गे जी। अरे जा भैया, दिमाग खराब करथे। अरे चमका के रखे तोर घर के डौकी यार। तब भाई आजकल के डौकी ला ना चमका के रखना चाहिए।